सुनावा। खेतवा जोतन हम पनिया में गईली लौकल नाही गड़ा हवा ये और खेतवा जोतन हम पनिया में गईली लौकल नाही गड़ा हवा ये धनी धसल हो यादव जी के खेते में काटरवा बतावा तू इतना तकलीफ में रहला एक ठे फोन ना कर सकला तू हमके। अरे केतना फोन सबके रात भर घुमैनी है कि क्यों अपन ट्रैक्टर लेके आ जाए टोचन हो जाए क्यों हमार सुनला राम परवेश इतना बड़ा उनके टोचन रहला ऊपर हो ना लेके आई ना एकदम दिमाग डिस्टर्ब है बोल मत कुछ। सुनो खाना बनाई के जो हत रह गईली अइला ना जब घरमा खाना बनाई के जो हत रह गईली अइला ना जब घरमा मनवा कहे हो कहीं दे हले